लगे बिकोसो बरसात में हिक रात टिकण लाइ कदा अचवा कुर्ब जी काती ऐं नाज़ जो खंजर कजी जलाद थी जल्दी कुहण लाइ कॾहिं अच हाफ़िज़ खे तपे हिजर में 100 साल न थी बचंदो जा मरी वेंदो ॾिसण लाइ कॾहिं अचे दोस्तो यो हर कोई मानू चवंदो आहे त जनी लाइ मुआसी से कांधी न थिया पर इन किसे जी के शायद खबर न हूंदी त इहो कीअं छो ऐं छो सॼो त जनी लाइ मुआसी से कांधी न थिया आशिक वेचारो जॾहिं बीमार थियो इहो किसो तव्हांखे आसे ई करे थो ॿुधायां आशिक वेचारो जॾहिं बीमार थियो पंहिंजे माइटनि ऐं दोस्तनि खे चई त मूंखे पंहिंजे महबूब जे मुल्क ते खणी हलो आउं उते मरंदुसि जो मुंहिंजो महबूब मुंहिंजो कुल्हे कांधी थियो आशिक वेचारे खे खणी पंहिंजे महबूब जे मुल्क में जंहिंमहिल पहुचायो हुनजो दम परवाज़ थियो हुनजो लाशो खणी महबूब जे दरवाज़े खां अची टिपिया हुनजो महबूब हुनजो कुल्हे कांधी न थियो आशिक वेचारो दरवाज़े खां अॻिते वञी उहो मोह लौथी खट ते वेही रहियो जीअं हिते न मरंदुसि मूंखे पंहिंजे मुल्क वठी हलो उन्हनि चयसि छो चई जनी जे लाइ हिते अची मोह आया उहे कांधी न थिया ते करे पंहिंजे मुल्क मरंदुसि उन ॾींहुं खां इहो पहाको सॼो आहे त जनी जे लाइ मुआसी से कांधी न थिया इहा शायदि हर कंहिं माण्हू खे ख़बर आहे ऐं ख़बर हूंदी पर जे न अथसि त पाण थो ॿुधायांसि हिन वक़्तु मुंहिंजी थोरी तबियत ठीकु न हुई जो हैदराबाद अस्पताल में हुउसि ॿिया दोस्त दिल भर मूंखां खोड़ पुछण आया पर जंहिंजे लाइ आउं बि बीमार हुउसि मूंखां उहो बि कोन पुछण आया सॼो ॾींहुं अस्पताल में कहिड़ो कलाम चवंदो हुउसि लेकिन डॉक्टर मूंखे झलींदो त तूं ॻाल्हि न पर सॼो ॾींहुं ते कहिड़ो कलाम चवां ओ मुंहिंजा सजन ईंदे देर नाहे मुंहिंजी दिल भरे देर नाहे मुंहिंजी दिल देर नाहे मुंहिंजी दिल भरे मुंहिंजी अड़की मुंहिंजा सजन ईंदे कर मूंखां पुछण जे वास्ते मुंहिंजा मिठा ईंदे कर मूंखां पुछण जे वास्ते गुजारी बेवफा जे आसरे रात सारी गुजारी बेवफा जे आसरे अखिन मां नीर जारी जो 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 अखिन मां बरसात में हिक रात टिकण लाइ कदा अचवा कुर्ब जी काती ऐं
100 साल थी विया बचंदो जा मरी वेंदो ॾिसण लाइ त क़यामत दोस्तो इहो हर कोई माण्हू चवंदो आहे त जनी लाइ मुआसी से कांधी न थिया